अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। उम्मीद करता हूँ आप खैर व आफियत से होंगे। आसान और मुख्तसर तजवीदुल कुरान कोर्स की अल्हम्दुलिल्लाह ये क्लास नंबर 2 है, और क्लास नंबर 2 में गुन्ना के कवाइद में से कुछ कवाइद को पढ़ेंगे। कुरान पाक में तकरीबन 6000 से ज़्यादा ऐसे हरूफ हैं कि उन 6000 से ज़्यादा हरूफ में हमेशा गुन्ना किया जाता है, और वो 6000 से ज़्यादा हरूफ कि जिन्हें हमेशा गुन्ना करके पढ़ा जाता है वो हैं नून मुशद्दद और मीम मुशद्दद। नून मुशद्दद और मीम मुशद्दद कुरान पाक में तकरीबन 6000 से ज़्यादा मरतबा हैं। तो कुरान पाक को पढ़ते हुए जहाँ पर भी नून मुशद्दद या मीम मुशद्दद आ जाएं वहाँ पर हमेशा गुन्ना करके पढ़ा जाएगा। इसका मतलब ये हुआ कि आज हम क्लास नंबर 2 में कुरान पाक के तकरीबन 6000 से ज़्यादा हरूफ के बारे में सीखेंगे कि उन्हें किस तरह पढ़ा जाता है। आप इतना कीजिएगा कि जो सबक पढ़ाया जाए, जिस तरह पढ़ाया जाए उस सबक को उसी तरह पढ़िएगा, और जितनी मरतबा पढ़ने के लिए गुजारिश की जाए उतनी मरतबा पढ़िएगा, तो आप देखिएगा कि आपको सबक भी याद हो जाएगा इंशाअल्लाह ताला। तो आइए अब हम चलते हैं अपने सबक की तरफ। ये आप देखें कि सिर्फ ये वाला जो सबक है, इतना सा सबक अगर अच्छी तरह से समझकर याद कर लिया तो इसी सबक की बुनियाद पर कुरान पाक के तकरीबन 6000 से ज़्यादा हरूफ को हम पढ़ना सीख लेंगे। तो यहाँ पर आप देखें लिखा है गुन्ना का माना है नाक में आवाज़ ले जाना। गुन्ना का माना है नाक में आवाज़ ले जाना। इसे 6 मरतबा पढ़िएगा। यहाँ पर लिखा है गुन्ना की मिकदार 1 अलिफ के बराबर है। गुन्ना की मिकदार 1 अलिफ के बराबर है। इसे भी 6 मरतबा। अब आप यहाँ पर देखें ये जो लफ्ज़ है, इस लफ्ज़ को 3 मरतबा मैं पढ़ूँगा और उसके बाद 4 मरतबा आप पढ़िएगा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना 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 4 मरतबा पढ़ेगा। ये जो लफ्ज़ आपने पढ़ा इन्ना, इस लफ्ज़ में गुन्ना हुआ। जैसे ये जो आवाज़ है इन, ये जो आवाज़ है ये आवाज़ नाक में जा रही है और ये गुन्ना हो रहा है। जैसे यहाँ पर आपने पढ़ा गुन्ना का माना है नाक में आवाज़ ले जाना, और नाक में आवाज़ किस तरह जाएगी? जैसे यहाँ पर इन्ना इन, ये जो आवाज़ है ये आवाज़ नाक में जा रही है, यानी गुन्ना हो रहा है। इसी तरह यहाँ पर आपने पढ़ा गुन्ना की मिकदार 1 अलिफ के बराबर है। इसका मतलब ये है इस लफ्ज़ को पढ़ते हुए जब गुन्ना करेंगे, जैसे इन्ना, तो ये जो आवाज़ है इन, ये आवाज़ जितनी देर तक आ रही है इतनी मिकदार को 1 अलिफ की मिकदार कहेंगे। यानी गुन्ना जो करेंगे वो 1 अलिफ की मिकदार तक करेंगे, और वो इस तरह होगा इन, तो ये आवाज़ नाक में भी जा रही है, यानी गुन्ना भी हो रहा है, और इसकी मिकदार 1 अलिफ के बराबर भी हो रही है। लेकिन अगर किसी ने इस तरह पढ़ा इन्नल्लज़ीना, तो ये जो गुन्ना हुआ ये 1 अलिफ की मिकदार से ज़्यादा हुआ। तो इस तरह नहीं पढ़ेंगे, बल्कि गुन्ना जब करेंगे तो इसकी मिकदार 1 अलिफ के बराबर रखेंगे, और वो ये है इन्ना इन्ना। अब यहाँ पर देखें लिखा है नून मुशद्दद और मीम मुशद्दद में हमेशा गुन्ना होता है। नून मुशद्दद और मीम मुशद्दद में हमेशा गुन्ना होता है। इसे भी 6 मरतबा पढ़ेगा। आपने पढ़ा नून मुशद्दद और मीम मुशद्दद में हमेशा गुन्ना होता है। सवाल यहाँ पर यह है कि नून मुशद्दद और मीम मुशद्दद किसे कहते हैं? तो यहाँ पर आप देखें ये जो नून है, इस नून के ऊपर ये जो 3 दंदान वाली अलामत है, इस अलामत को तशदीद कहते हैं। तो ये जो तशदीद है अगर नून के ऊपर आ जाए तो नून को नून मुशद्दद कहेंगे। इसी तरह यहाँ पर ये मीम के ऊपर ये जो 3 दंदान वाली अलामत है, इस अलामत को तशदीद कहते हैं, और ये तशदीद अगर मीम के ऊपर आ जाए तो मीम को मीम मुशद्दद कहेंगे। तो यकीनन आपको मालूम हो चुका है कि ये जो नून है इस नून के ऊपर तशदीद है, लिहाजा ये नून मुशद्दद है। इसी तरह यहाँ पर ये मीम के ऊपर ये तशदीद है, तो ये मीम मुशद्दद है।
تو یہاں پر آپ نے پڑھا نون مشدد اور میم مشدد میں ہمیشہ غنہ ہوتا ہے۔ اس کا مطلب یہ ہے کہ پورے قرآن پاک میں جہاں پر بھی نون اور اس کے اوپر تشدید آ جائے یا میم اور میم کے اوپر تشدید آ جائے، تو جہاں پر بھی نون مشدد اور میم مشدد آ جائے وہاں پر ہمیشہ غنہ کر کے ہی پڑھیں گے۔ جیسے یہ جو لفظ ہے، اس لفظ کو اگر پڑھیں تو اس لفظ میں کیونکہ نون مشدد ہے تو اس میں ہمیشہ غنہ کر کے پڑھیں گے، اور اسے اس طرح پڑھا جائے گا اِنَّا اِنَّا۔ اسی طرح یہ جو لفظ ہے، اس لفظ میں یہاں پر یہ میم مشدد ہے تو اس لفظ کو جب پڑھیں گے تو میم مشدد میں غنہ کریں گے، جیسے ثم ثم۔ یہ جو لفظ ہے، اس لفظ میں بھی یہاں پر نون مشدد ہے تو اس لفظ کو پڑھتے ہوئے جب نون کو پڑھیں گے تو غنہ کریں گے، جیسے بِأَنَّهُمْ بِأَنَّهُمْ۔ اسی طرح یہ جو لفظ ہے، اس لفظ میں یہاں پر میم مشدد ہے تو میم مشدد میں غنہ کریں گے، جیسے فَأُمُّهُ فَأُمُّهُ۔ اب آپ دیکھیں کہ یہ پارہ نمبر 5 ہے اور پارہ نمبر 5 کا یہ پہلا پیج ہے، اور اس پیج میں یہ جو بلو کلر کے نشانات ہیں یہ نون مشدد اور میم مشدد کو ظاہر کر رہے ہیں۔ جیسے یہاں پر آپ دیکھیں یہ جو لفظ ہے، اس لفظ میں یہاں پر یہ نون اور نون کے اوپر تشدید ہے تو یہ نون مشدد ہے، تو اس لفظ کو پڑھتے ہوئے نون کو جب پڑھیں گے تو اس میں بھی غنہ کریں گے۔ اسی طرح یہاں پر یہ میم اور میم کے اوپر تشدید ہے، یعنی یہ میم مشدد ہے تو اس میں بھی غنہ کریں گے۔ تو مکمل قرآن پاک میں جہاں جہاں پر بھی نون مشدد یا میم مشدد آ جائے وہاں پر ہمیشہ غنہ کر کے پڑھیں گے، اور قرآن پاک میں تقریباً 6000 سے زیادہ مرتبہ نون مشدد اور میم مشدد ہیں۔ تو جب بھی آپ قرآن پاک کو پڑھیں تو جہاں پر بھی آپ دیکھیں کہ نون مشدد یا میم مشدد ہو تو وہاں پر غنہ کر کے پڑھیے گا۔ ممکن ہے کہ آپ کے ذہن میں یہ سوال آئے کہ آپ کی ابھی اتنی پریکٹس نہیں ہوئی کہ قرآن پاک کو پڑھتے ہوئے جہاں پر بھی نون مشدد یا میم مشدد آ جائے اور آپ بالکل درست طریقے سے غنہ کر کے پڑھ سکیں۔ اگر یہ سوال ذہن میں آ جائے تو اس کا جواب یہ ہے کہ آپ کا یہ جو کورس ہے، اس کورس کی جو شروع کی 28 کلاسیں ہیں، ان 28 کلاسوں میں تجوید کے جو قواعد ہیں، ان قواعد کو پڑھنا اور یاد کرنا مقصد ہے۔ اگر آپ نے ان قواعد کو اچھی طرح یاد کر لیا، بلکہ زبانی یاد کر لیا اور حفظ کر لیا، تو جب آپ کا قرآن پاک کا سبق شروع ہوگا تو انشاءاللہ ان قواعد کی بنیاد پر ہی آپ کے لیے قرآن پاک کا پڑھنا مزید آسان ہوگا، اور آپ کے پڑھنے میں بھی آہستہ آہستہ بہتری بھی آتی چلی جائے گی۔ لیکن اس کے لیے ضروری ہے کہ آپ کو تجوید کے قواعد اچھی طرح یاد ہوں۔ جب تجوید کے قواعد اچھی طرح یاد ہوں گے اور پھر قرآن پاک کے سبق پر جب پہنچیں گے تو آپ کا پڑھنا بہت بہتر ہوگا، اور تجوید کے قواعد کو یاد کرنا بالکل مشکل نہیں۔ جیسے آپ دیکھیں کہ یہ جو اتنا سا آپ کا سبق ہے، اتنے سے سبق کو آپ صرف 25 سے 30 مرتبہ پڑھ دیں تو یہ سبق آپ کو یاد ہو جائے گا۔ تو یہاں پر آپ ویڈیو کو روک کر اسے 25 سے 30 مرتبہ پڑھ لیجئے گا۔ جب آپ اس سبق کو پڑھ چکیں تو اس کے بعد کلاس نمبر 1 میں جو سبق آپ نے پڑھا تھا، یعنی کھڑی حرکات کا جو سبق آپ نے پڑھا، اس سبق کو بھی کم از کم 15 سے 20 مرتبہ پڑھ لیجئے گا تاکہ یہ سبق بھی آپ کا مزید پختہ اور مضبوط ہو جائے۔